सभे के हमर प्रणाम। आ तोहनी सब देख रहो आ हम देखा रही कौची वीडियो के कर हमर। तो जैसन कि तू जाना हो आज है दिन शुक्र, हमें दिन भर रही भूखल आ पेटा गेले सुख आ अखिया गेले घूस। तो ये वीडियोबा होवे वाला आपको खास आ नहीं करबो जरी को बकवास। जैसन कि तोहनी जानो आज हम तोहनी सबके बहुते खतरनाक खतरनाक आदमी से मिलवे वाला हो चचा। आ नहीं देखबो न वीडियो चचा तब बहुत पछतेबो। oh, no. बात हको जे क्लियर। तब चलो आज हम तोहनी सबके मिलावे खतरनाक खतरनाक आदमी से आ कोशिश करबे तोहनी के हंसावे के। तो हम कैमरामैन से अनुरोध करबे कि उ लेके चलथिन हमर खतरनाक खतरनाक आदमी से आ तोहनी सबके मिलैथिन। क्या कर रहे हैं चचा? नहीं जना रहा है, खैनी बना रहे हैं, खैनी। अच्छा चचा खैनी खा रहे, घर में नहीं पता है चचा? घंटा पता है, घंटा। अच्छा चचा घरों में नहीं पता। अच्छा चचा पढ़ते उड़ते भी है? हाँ पढ़ते हैं। कहाँ पढ़ते हैं चचा? आड़ी बाड़ी में। आड़ी बाड़ी क्या होता है वो? अच्छा पढ़ते होंगे चचा। पढ़ लिख के क्या करना है चचा? शादी करेंगे, शादी। अच्छा शादी करेंगे। दहेज में क्या लीजिएगा चचा? कट्ठा जमीन दा अपना बहिन दा। ई कौची कर रहा है चचा? कने कुछ कर रही, कने कुछ कर रही। अच्छा चचा पढ़ते उड़ते भी है? हाँ पढ़ते हैं। कहवा तक पढ़े हैं चचा? बीए करके छोड़ दिए हो। चचा आगे क्या करना है चचा? मुखिया बनेंगे, मुखिया। ठीक है चचा मुखिया बनती तो हमनियो काम होते, कॉलोनी उनली पास करा देती। आ बाबा उबा हमर देखा मुखिया बनिया ने तब विधवा पेंशन ये सब बना दो। आए चचा लगता है आज पूजा किए हैं चचा। हाँ वो शंकर जी पूजा के लिए। तो की मांगे चचा? सुनी बतबो यो, एगो नारी एगो गाड़ी शिक्षा के मशीन। चचा लगता है आप भी पूजा किए आज। हाँ हो कहिए महाकाल। क्या क्या मांगे चचा? लखी बतावे सब हो के हुनर में है दारू चाहिए। जैसन कि तोहनी देख रहा हो चचा मगर सिन्हा बड़ी खतरनाक चीज, सब हो के हुनर मेहरारू चाहे सुंदर। तो देख लो एकदम चचा फरमाई। चचा रतिया पिटलखिन ना मार बेजोड़ आ केवड़िया दलखिन ना तोड़। जैसन कि तोहनी देख रहा हो चचा कोले पिलपिलिया बीमारी आ देखिन बहुते गारी। देखो मारथुन फोपकारी एकदम उनका हो गया पिलपिलिया बीमारी। देखो जैसन कि तोहनी देख रहो एकरा देख रहो एकर नाम है कन्हैया कुमार। आई छौड़ा देखो ये दिन भर रहा है बीमार। सुनिए चचा अभी वीडियो खत्म नहीं हुआ है चचा। उन्हें देखिए बढ़िया दने लाल लियन होते सब्सक्राइब तो ओकरा कर देबो सब्सक्राइब आ वीडियोबा के कर देबो लाइक आ केगो नीचे में देखो एकदम गोड़ा कर देखबो ओजा कमेंट सेक्शन होते तो ओकरा कर देबो कमेंट तब मजा आते बने वीडियो, नहीं तो कोई फायदा है।